का धुरेंद्र भैया 2 नंबर लोटा तो साफ छीछा लेदर हो गई। अरे मर्दे तू नंबर 1 स्टार हो, तारा वैसन गाना ना गावल चाहत ले। तू नंबर 1 स्टार हो और तू गाना गावत तरह से। अब तू ही बताव कि तू ट्रेंडिंग स्टार कहाला, तू नंबर 1 स्टार हड़ और तू स्टार होके ऐसे गाना गईब त जे तारा से छोट बा ऊ कैसे गाना गाई। तो नमस्कार प्रणाम दोस्तों, रउआ देखत बानी बिहारी बाबू डीके राजा और आज हम बात करे वाला बानी ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के बारे में, जिनकर एगो गाना आइल बाटे 2 नंबर लोटा। त बना रही पूरा वीडियो में और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली, काहे से कि भोजपुरी के हर खबर आते रहता है। और बना रही पूरा वीडियो में, बहुत मजा आवे वाला बाटे। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। देखा धुरेंद्र भैया, तू एगो बड़ स्टार हड़ और तारा ऐसे गाना ना गावल चाहे। तारा बढ़िया साफ सुथरा गाना गावे के चाहे कि तारा देखा देखी छोट जौन स्टार बाड़न लो उ तारा देख देख तारा से अच्छा यानी तारा लेखा गावे के कोशिश करिए, लेकिन तू ही ऐसे गईब तो और छोटे स्टार लोग का करी। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहा। तारा ऐसा गाना ना गावल चाहत रहे। अब ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। चले हम बता दी कि इ गाना बनल बा तो बनल बा कौना मकसद से। हम बता दी कि एगो लड़की बाड़ी और देवघर जा तड़ी तो जोड़ा कांवर लेके जा तड़ी तो धुरेंद्र भैया पूछा तारे तो लड़किया धुरेंद्र भैया के बतावतिया कि 1 नंबर और 2 नंबर लोटा हो। और धुरेंद्र भैया कहतने कि बहुत अच्छा बची, दोनों पर बैलेंस करके चल रही हो। ऐसा ही गाना में स्टोरी बा कुछ। लड़किया 2 गो कांवर लेके देवघर गोइल बिया और धुरेंद्र भैया ओकरा से ऐसे ऐसे पूछा तने और ये भी कह तने कि अगर भोला के दर्शन पा लेबू तो दोनों घर बुची बच्चा। हम बता दी रौरा लोग कि धुरेंद्र भैया के ऐसा गाना ना गावे के चाहे, काहे से कि एगो स्टार बाड़े और धुरेंद्र भैया गाना गा देले, लेकिन गाना आइल 2 नंबर लोटा। लेकिन हम बता दी रौरा लोग से कि गाना सुपर डुपर फ्लॉप भ गई, गाना ना चलल मार्केट में। काहे से कि धुरेंद्र भैया के ऐसा शब्द यूज क के गाना ना गावल चाहत रहे, काहे से कि एगो बड़ स्टार बाड़े। एकरा चलते हम बता दी रौरा लोग कि गाना सुपर डुपर फ्लॉप